उस्ताद भाई ला कहिथे कि उस्ताद भाई, तोर बर नशा मोहब्बत हे, मोर बर मोर धरम हे। तो वो, मतलब, मोहब्बत से धरम तक आ गए, ओकर बर नशा अतका वो है। हर कॉलेज में जाके, जो भी जो लगथे ना Gen Z, so called Gen Z, Gen Z। Gen Z है आजकल के, तो मैं कहता हूँ कि भाई आप लोग फ्यूचर है। आप मन ला देखी कि जब हमन किथन कि मुंबई वाला टर्म में होथे कि जूनियर आर्टिस्ट, मतलब कि एक्टर मन के हिसाब से, अउ जो आथे क्राउड या बाकी अउ संगवारी मन ऐसे खड़े रहिथे ना, तो यहाँ सब रियल है। ऐसे? कोई मतलब जूनियर आर्टिस्ट वगैरह में नहीं है, सब रियल है। लोग मन कमेंट करके पूछत हे, यूट्यूब चैनल में कमेंट आत हे कि का है, कैसे है। तो एकरे बर हमन आप मन के बुला के पूछेन कि भैया, आप मन के दिमाग में का चलत रहिस हे, पहले बनात रहे हो तो? तो ये सब सिंगल स्क्रीन्स में ना, बहुत बड़े बड़े फिल्म आने वाला है अभी। तो हमर मन के कंपटीशन है, मतलब महूँ वो सब कलाकार के फैन हों, नाम नी लौं, तब ओकर प्रमोशन हो जाही। जाइए तो पोस्टर देख लिया हो आप मन। थोकन हाफिज के कैरेक्टर ला थोकन एक्ट के बता सकत हो आप मन? थोकन ओकर जो चाल हे, ओकर नशे, ऐसे के जो झूमत जा। मतलब एकदम ऐसे ऐसे वाला तो नहीं झूमे। हाँ, हाँ, हाँ। कैपेसिटी बहुत ज्यादा है ओकर। चाय पानी प्लीज, एक बार और करके दिखाओ ना। तो हम उनका वो, एक बार और करके दिखाओ ना। जो बस्ती में रहिथे, ते ओकर बस्ती के होय, तब बस्ती के लइका मन खतम हो जाथे, तब यार, ते कैसे करे भाई? आइंदा ये हरकत होही ना, तो नशा कसम अकेला तुहर मन के सब फाड़ देना। तो ये सब भी है। प्यार तूने क्या किया के सीजन। प्यार तूने क्या किया, अपन काम करे? हाँ, मोला ऑडियंस मन वही नाम से, करण तन्नू वाला एपिसोड बहुत हिट हो रहिस। अच्छा। मोर ख्याल से रायपुर ऐसे ऐसे एंगल से कोरोना नहीं दिखा है। है ना, गाना वाना भी है, आइटम सॉन्ग भी एक रखे हैं, तू नहीं जाने वाला गाना है। कि सर, मोला भी ये लाइन में जाना है, मोला बताओ, मोला ये करो। और सपोर्ट भी है, कॉलेज वाले मन भी जो रहिस हे, दोस्त यार मन देखथे। अब तो कई मन के लइका ही कहोगे, लइका बन सक जाते। पर हाँ, मजा तो आता है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। संगियो, छत्तीसगढ़ में ना एक मूवी आए है, जेकर नाम है गैंग्स ऑफ रायपुर। बहुत हाइप में है, और जितना हाइप है ना, ओकर हिसाब ले मूवी है कि नहीं है, वो सब बात जाने बर हमर संग में मौजूद है सील भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, आप मन डर नहीं लगे? काबर कि छत्तीसगढ़िया मूवी देखे हो, एक खोरात खोरात डोकरा रथे, विलन कस मूवी करथे, हाँ, हाँ। है ना? एक ठाकुर रथे, एक पुजारी रथे, एक रिश्वतखोर पुलिस वाला रथे, और कुछ रोम कॉम चलथे। हाँ, हाँ। तो आप मन थोड़ा सा रायपुर नवा कॉन्सेप्ट में मूवी लाने हो, हाँ, हाँ। तो लगथे ऑडियंस एक्सेप्ट करही इसने? सबले पहले तो क्रिएटर मन, ओकर मन के ये कॉन्सेप्ट रहिथे, जैसे कि के शिव कुमार है, जे राइटर भी है, डायरेक्टर भी है। लगभग ये रियल इंसिडेंट में कह सकते हो, रियल घटना जो हमन, मतलब मैं हर इंटरव्यू में कहत हूँ कि गैंग्स ऑफ रायपुर जो है, ये हमन जो मीडिया में देखथन, जो या न्यूज़पेपर में पढ़थन कि भैया ये फलाना जगह में ये चाकूबाजी हो गए है या अतका ठन गोली मिले है, ये सप्लाई होवत है, रात के जो सोए के बाद होथे रायपुर में, ते हमन दिखावतन सिनेमा में। मतलब गैंग्स ऑफ रायपुर के आईना है, आईना है, बतात हव। तब बस डर तो, मतलब मोला ऐसे एज अ फिल्म मेकर या एज एन आर्टिस्ट तो डरना तो नहीं चाहिए। और पहले जो भी, मतलब अपन देखो, अगर मोर पहली फिल्म रहिस हे ले चलो, अपन दुआरी से लेकर हमेशा कुछ नया लाए के प्रयास रही है। मतलब मैं वैसने स्टोरी कॉन्सेप्ट ला पकड़ता हूँ। खारून पार, हाँ, ले चलो अपन दुआरी, मेरी माँ कर्मा भी आ रहिस हे, हमर कर्मा माता के ऊपर। और फिर गैंग्स ऑफ रायपुर, अब एक अउ अवैया है, वो बताऊँ बाद में। अच्छा, लेकिन एक बात बताओ मोला, मूवी कॉन्सेप्ट पहले समझा देवा, मूवी का होत का है, का होने वाला है, किसे सामाजिक संदेश भी है कछु, बिल्कुल कुछ है, बतावा। बिल्कुल है, बिल्कुल है। पहली जब हमन सिर्फ टीजर या टाइटल लाए रहेन कि यार, एक का नाम रख दे हो, गैंग्स ऑफ रायपुर, एक ऐसे नाम है, हमर संस्कृति ला ठेस पहुंचावत है। ऐसे सब बहुत सारा, मतलब मैं यूट्यूब में देखे हूँ, कंटेंट भी बने रहिस हे, लेकिन जैसे ही ट्रेलर देखिस हे, वो कुछ मीडिया वाले मन भी आए रहिस हे यहाँ पर प्रीमियर में। तो कि बहुत बढ़िया यार, मतलब हमन कोई कुछ नया टाइप के तरीका से संदेश दे के प्रयास करे हन कि हमन ला ये नहीं कहना है कि भैया नशा मत करो, ये मत करो करके, वो ज्ञान दे वाला बात हो जाथे। हमन दिखातन कि एक करे से का होथे। ऐसे। त अब ये ऑडियंस के ऊपर वो कैसे लिही, काबर अब मतलब वो लोग बाग के ऊपर है, कतका भी संदेश दे लो, कुछ भी कर लो, जे मन ला करना है ते करही। और जे मन ला देख के, काबर सिनेमा में बहुत पावर रखथे, सिनेमा और मीडिया बिल्कुल, बिल्कुल। पूरा हमर सोसाइटी ला चेंज करे के। त ए हमन कोशिश करे हन। अच्छा, एहू बात सामने में आथे कि छत्तीसगढ़िया मूवी जो पारंपरिक तौर ले बने आत रहिस हे, लेकिन अब छत्तीसगढ़िया मूवी में एक रेवोल्यूशन कस देखे ला मिलत हे। एक के बाद एक नवा नवा मूवी, अउ थोड़कन एक अलग हट के मूवी, अलग जॉनरा सामने आथे। अउ कहना चाहिए कि आप मन नवा युग के स्टार प्रचारक हव, तेला कैसे देखत हव आप मन? हाँ, मैं जब एक वीडियो बनाए रहे हूँ, जब दंतेला आने वाला रहिस, हाँ, आज से लगभग 3-3.5 महीना पहले, हाँ, हाँ। कि अब जो तीन चार सिनेमा आने वाला है, ते कुछ नया आथे। और बिल्कुल समय के साथ ग्रो करना बहुत जरूरी है। काबर अगर हमन चाहथन कि पैन इंडिया लेवल पे छॉलीवुड जाए, जैसे कि साउथ है, तब कुछ तो पैन इंडिया वाले कंटेंट लाए बर लगही, है ना? एकर बर जरूरी या फिर बिल्कुल ये रास्ता नहीं होना चाहिए कि जो हमर सिंप्लिसिटी, जो हमर संस्कृति है, तेला भुला के हमन पूरा पैन इंडिया बर जावत जाथन, तो कुछ भी बनाथन। नहीं, ओला मद्देनजर रखते हुए कुछ ऐसे बनाया जाए कि जैसे कि ये गैंग्स ऑफ रायपुर है, ये हमन हिंदी प्लस छत्तीसगढ़ी पिक्चर है। ऐसे। काबर कि हमन जब तक यहाँ के जो अर्बन ऑडियंस है, जो पीवीआर वाले है, अपन जो मेट्रो वाला जो किथे, जो मॉल में जाके देखना चाहते हैं, हाँ, ते मन जब तक नहीं आए, तब तक ग्रो नहीं हो सके। ऐसे। तब पहली यहाँ के जो अर्बन ऑडियंस जेला किथे कि भैया चलो मोला छत्तीसगढ़ी समझ नहीं आए, चलो आथे भी ता उही मया दुलार, उही कॉलेज वाला लव स्टोरी चलत है, जैसे अपन के थोड़े पहले, हाँ, तो कुछ रिवॉल्यूशन लाना बहुत जरूरी है। त हाँ, कि अर्बन ऑडियंस जब आही ज्यादा मात्रा में, तब छत्तीसगढ़ या छॉलीवुड ना जो सिनेमा के किथे कि सपोर्टर बढ़त जात है, तब हमन पैन इंडिया जा सकते हैं। जैसे कि बहुत बड़े एग्जांपल है कांतारा। बिल्कुल। कांतारा पहली रिलीज होय रहिस हे अपन ओमा, जब कोनो मोर ख्याल से ऋषभ सर ला जाना भी नहीं वो समय में कि यार ओरो भी कोई है, जबकि बहुत पहले ले काम करत हे वहां। लेकिन हाँ, वो ऐसे एक सब्जेक्ट लइस हे कि वहां पहली हिट होइस हे, तहां ले धीरे धीरे रिलीज होय हे। और मुंबई में भी, मैं मुंबई में गे रहे हूँ देखे बर, अतका बज़ बन गे रहिस हे कि यार ये कुछ आए, जबकि हमन वो डेइटी, वो देवी के बारे में जानन भी नहीं कि वैसे भी कुछ भगवान है, वैसे भी कुछ डांस है। लेकिन आज वो जगह के टूरिज्म भी बहुत बढ़ गए, because of देखे बर। वो मूवी के चक्कर में। हाँ, तो बहुत बड़े माध्यम है मीडिया और सिनेमा। ऐसे आप मन लगथे कि छत्तीसगढ़िया मूवी जो है, ओला हमन बनाथन, देखथन, लेकिन कहूँ ना कहूँ हमन अपन अगल बगल के राज्य ले थोड़ा पीछू हन। मैं मानता हूँ बात ला, सीधा सीधा मानता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। मूवी के स्टेज में, तो ओला कैसे देखते हो अपन, और कैसे एला कवर कर सकत हन हमन? कोशिश तो यही है जो करत हन हमन। तो हर कॉलेज में जाके, जो भी जो लगथे ना Gen Z, so called Gen Z, Gen Z। Gen Z है आजकल के, तो मैं कहता हूँ कि भाई आप लोग फ्यूचर है। आप मन अगर सपोर्ट करहू, आपन थोकन रुचि दिखाओ, त होही। और एकर पीछे बहुत खास कारण ये है कि महू रहे हूँ, जब कॉलेज में बैठे रहे हूँ, कोनो सेलिब्रिटी आवे तो लगे कि यार महू ला कुछ ऐसे करना है। लेकिन वो समय, 2017 पास आउट हूँ मैं, मैं इंजीनियर हूँ। अतका साधन या वो इजी नहीं रहिस हे कि छॉलीवुड में भी कुछ कर सकन। त यार अब कीड़ा रहिस हे कि नहीं फिल्म मेकिंग में घुसना है करके, त मुंबई जाके अब ऐसे लगथे कि आसान नहीं है। अतका स्ट्रगल करके थोकन प्लेस बनाना या आप मन ला फाइनेंशियली भी बहुत ज्यादा थोकन वो होना जरूरी है। बिल्कुल। ऐसे नहीं है कि जात ले आप मन ला काम मिल जाए। त क्यों ना प्लेटफॉर्म यहाँ बनाया जाए कि यहाँ के जे मन ला, जरूरी नहीं ना कि सब नौकरी चाकरी, सब इंजीनियर डॉक्टर बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अब वो जमाना चल दिस। अब स्टार्टअप वाले जमाना आ गए, बिजनेस वाले। त अगर कोनो ला फिल्म मेकिंग भी इंटरेस्ट है, त अतका ये साउंड हो जाए कि साउथ के असन इंडस्ट्री के ओमन ला बॉलीवुड में जाए बर जरूरत नहीं है, वहाँ बहुत कुछ है करे बर, त यहाँ भी हो जाए। बिल्कुल, भैया के बात सुनत सुनत ना एक नेता के एक ही वाक्य याद आ गए कि वो कथे कि जब हमारे लोगन मन, जैसे हमन छोटे छोटे जो शहर के लोगन मन होथे, जब हमन ट्रेन में बैठते हैं, दूसरा शहर जाते हैं ना, बड़े शहर, तो ट्रेन के सफर होथे ना, कोनो टाइम ट्रैवल कस होथे। तो ओमन वो ट्रेन के सफर करत करत ना अपन जीवन ला बदले के बारे में सोचथे। त जो इंसान वापस आथे, या तो आदमी हार के आथे, या तो अपन जमीन में आ करके कुछ करना चाहत होथे। ठीक है, और ये गैंग्स ऑफ रायपुर जो मूवी हावे, मोला लगथे कि नवा युग के एक बहुत ही बड़े पार्ट है छत्तीसगढ़ के मूवी इंडस्ट्री में, छॉलीवुड में। टर्निंग पॉइंट कहि सकत टर्निंग पॉइंट कह सकत हन, काबर कि मैं एकर सिनेमैटिक ओकर बारे में पढ़त रहे हूँ, अलग अलग कैमरा यूज हुए है, ड्रोन यूज हुए है, हाँ। और अच्छा खासा बजट में बने है मूवी है। हाँ। ठीक, तो छत्तीसगढ़ में इतना बजट मूवी लगाना भी एक रिस्क, काबर कि रिस्क तो ले है, हाँ, बिल्कुल। जो परंपरागत मूवी चलत है, ओकर बैरियर ला तोड़ करके इतना सामने आना, तो ओकर रिस्क में भी है। तो इसला, एला अपन कैसे देखत हो? ये जब बनात रहेन और जब मैं पहली बार स्क्रिप्ट भी पढ़े हूँ, मैं पहली कह रहा हूँ कि भैया ये फिल्म बीच में रहने वाला नहीं है। कि ठीक ठाक बिजनेस कर दिस, ऐसे वाला एकर सीन नहीं रहे, या फिर बहुत चली या फिर बिल्कुल नहीं चले। काबर जब कुछ भी एक्सपेरिमेंट हमन करथन त एकदम एक्सट्रीम ही रहिथे केस। अउ मोला भरोसा है कि ये माउथ पब्लिसिटी वाला पिक्चर है। जैसे आप मन के हो कि अभी फीडबैक अच्छा मिलत हे, अब देख क्या होता। तब वही चीज है कि जब जाही लोग बाग मन देखही कि नहीं यार, ये कुछ अलग ही ला देख के आओ ऐसे करके। तब वही मोला भरोसा। अच्छा, गैंग्स ऑफ रायपुर जो मूवी के नाम है, जी। रायपुर के कहाँ कहाँ जगह शूट करे हो, कुछ यादगार किस्सा होही, कोन में बनाए होही या तो कुछ असलियत गैंग्स वैंग्स मिलिस आप मन ला? नहीं, नहीं, गैंग्स तो ऐसे नहीं है। हाँ, और लेकिन जो भी आप मन ला देखी कि जब मन किथन कि मुंबई वाले टर्म में होथे कि जूनियर आर्टिस्ट, मतलब कि एक्टर मन के हिसाब से, और जो आथे क्राउड या बाकी अउ संगवारी मन ऐसे खड़े रहिथे ना, तो यहाँ सब रियल है ओमन। ऐसे? कोई मतलब जूनियर आर्टिस्ट वगैरह में नहीं है, सब रियल है। सलमान भाई तो ओमन ला पता भी रहिस हे कि शूटिंग वूटिंग होथे? हाँ, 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 फुल ऑन ओमन बहुत एक्साइटेड रहिस हे कि यार, वो पिक्चर में भाई कैसे करबो करके, फुल ऐसे? एकदम ओकर मन के भाई वाला मन। और पूरा रियल है, मौंदापारा वगैरह सब जगह हमन जा के करे हन। सड्डू जो एरिया है, वो बस्तर में भी हो है, जो मुर्गा फाइट दिखाए है, ते पूरा रियल लोकेशन में जाके, मैं शाकाहारी आदमी यार, मोरो से मतलब करे बर लगिस मोला। बट ठीक है, ये सिनेमा है, कर बर कर सकते। कर सकत हन। अउ ये मूवी बनात घानी ये सोचे रहिया कि मूवी है जो ऐसा नाम बन जही कहिके, काबर कि हाइप इंटरनेट में, सोशल मीडिया में तो हाइप भारी बढ़िया चलत हवे। ठीक है, लोग मन कमेंट करके पूछत हे, यूट्यूब चैनल में कमेंट जात हे कि का है, कैसे है। तो एकरे बर हमन आप मन के बुला के पूछेन कि भैया आप मन के दिमाग में का चलत रहिस हे पहले बनात रहे हो त? एक तो पहले ये यूट्यूब वाले पॉइंट में बोलूं कि कई लोग जो कमेंट करते हैं ना कि भाई यूट्यूब में कब आई करके, देखो भाई मन, मैं हर जगह जाके कहत हूँ, जैसे कि भाई अभी किहिस हे कान्हा भाई कि यार लागत कतका लगथे पिक्चर बनाए में, है ना? यूट्यूब से अतका रेवेन्यू जनरेट नहीं हो सके पिक्चर के। सिनेमा घर में जाबू त हमन ला भी मोटिवेशन मिली। और मैं एक बात और बता देता हूँ कि एंडिंग ओपन है, पार्ट 2 आए के भी चांस है। ऐसे? त सपोर्ट रही त आपे मन डिसाइड करो भाई, वो हमन ला तो कलेक्शन देख के पता चल जाही कि कतका इंटरेस्टेड है ऑडियंस मन। लेकिन अब यहू कि ये गैंग्स ऑफ वासेपुर से बिल्कुल रिलेटेड नहीं है, जैसे कि वासेपुर और रायपुर सवाल में आने वाला रहन मैं। हाँ, बिल्कुल अलग अलग है, लोग बाग मन जो भी कमेंट्स करत है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अगर सब बिजी है और मोबाइल के जमाना है, मैं समझ सकता हूँ, लेकिन बड़े पर्दा के ना कोई मुकाबला नहीं है। और हमन ये पिक्चर ला बड़े पर्दा पर बनाए हैं। पूरा अपन देखो ना, मतलब ट्रेलर देख के आप मन ला जे भी लोग बाग मन देखत हे, एक बार टाइम निकाल के ट्रेलर जरूर देखो। आप मन ला समझ आ जाए कि का कंटेंट के मैं बात करत हूँ। एंट्री में 40-50 बाइक लाना, 6-7 ट्रक ला के पूरा दिखाना, त अतका बड़े वो छोटे से फोन में तो मजा नहीं आया। नहीं मजा आया, सही बात है। थिएटर में। अब मूवी के जो गाना वाना है, दाएं बाएं अपन जो दाएं बाएं खारून पार में रहिसे, एमा जादुई गोली। जादुई गोली। हाँ। वो गाना कुछ बताइए आप मन थोड़कन। जादुई गोली जो टाइटल सॉन्ग है, ये हाँ, हाँ, हाँ। पिक्चर कहीं ना कहीं वो गोली के ऊपर है। शायद टाइटल भी पहली वैसने कुछ होने वाला रहिस हे कि गोली के ऊपर है, त गोली वाला कुछ रखबो करके। गोली जो है, ये सच्चे इंसिडेंट पे है, के शिव कुमार जो हमारा डायरेक्टर है, ओकर मन के पूरा टीम कोरोना के बाद लगभग 2020 में ये सर्च करे रहिस हे कि बहुत ज्यादा ये स्मगलिंग होत हे छत्तीसगढ़ में। और ये गोली ला खासकर प्रेग्नेंट लेडीज मन ला या फिट्स, मतलब जब आथे मिर्गी के दौरा तब देथे, त ये सब बर यूज करथे। और तेला अब लोग बाग मन ऐसने मजे के लिए खावत हे। नशा करे बर। बस, त अउ बहुत ज्यादा, मतलब, नशा करके एकर बाद के जो आफ्टर इफेक्ट्स है, जो आप किलो या चाकूबाजी चलत हे या जो भी चलत हे, ये एकर, मतलब, आफ्टर इफेक्ट्स है। बहुत ज्यादा अजीबोगरीब खतरनाक नशा है। फिल्म में कोई भी सीन में मैं दारू के एक बूंद भी नहीं ले हूँ, ये सब करे के तो बहुत दूर की बात है। जो भी है बिल्कुल जतका मोर एक्सपीरियंस है तेकर से मैं निकाले हूँ। तब ये रहिस हे, वो एकरे ऊपर वो टाइटल सॉन्ग बने हे जादुई गोली, जे भी ये गाना भी यूट्यूब में है, वो थोकन हमन प्रेजेंटेशन एक ग्लिम्प्स दिखाए हन कि का का होवत हे, कैसे कैसे स्मगल होथे, ओकर बाद आफ्टर इफेक्ट्स का होथे, ये सब ये टाइटल सॉन्ग में है। बिल्कुल। अच्छा, मूवी के कुछ बतावा हमर दर्शक मन ला कि अंडर एज मूवी है, परिवार संग जा सकत हव? हमन रियलिटी दिखाए बर कोशिश करे हन ये फिल्म में। अब 18 जो सर्टिफिकेट मिले है कि अबव 18 देख सकता हो करके, ये तो है एमा। त अबव 18 जो है, ये सर्टिफिकेट हमन ला मिले, काबर एकदम रियलिटी दिखाए बर हमन करे हन। जब महू किरदार में घुसत रहे हन, जब वर्कशॉप होवत रहिस हे, त मतलब मोर जिंदगी के सबसे लंबा वर्कशॉप है। मतलब देख के भी कोनो कहे नहीं कि भाई ये वो हफीज के किरदार कर सकते। लेकिन वो रियलिटी लाना, एक स्थिति जो भी नेचुरली अगर मैं लड़ूं, त आप मन से तो थोड़ा बहुत मोर अपशब्द जो है निकल ही। बिल्कुल, बिल्कुल। त वो रखे हन फिल्म में। बहुत ज्यादा कुछ निकल गए त ओला बीप करे हन, लेकिन मोस्टली है। अब परिवार संग जाए के बात ये है कि अगर, देखो, अवेयर सभी जन है मोर ख्याल से। सभी जन अवेयर है कि का होथे, कैसे होथे। अगर ओपन माइंडेड है और रियलिटी देखना वाले ऑडियंस है आप मन के घर वाले, परिवार वाले मन, तब बिल्कुल जा सकते हो। वैसे अभी तक मैं समझ सकता हूँ कि छत्तीसगढ़ में अतका थोकन सिम्प्लिसिटी रहिथे, हमन अतका ज्यादा फ्री नहीं हो सकन अपन माँ बाप ले। तब एक बार अकेले जाओ, लगही तब बिल्कुल परिवार के साथ जाओ, दो बार तो देख सकते हो, वैसे एंटरटेनिंग फिल्म है ये। बिल्कुल, बिल्कुल। अउ कहाँ कहाँ कितना टाकीज रिलीज होए हे, कोन कोन में जा सकत हे, किससे पहुंच सकत हे, बारे में बताओ थोड़ा सा। लिस्ट तो मैं डाले रहे हूँ, हाँ, एक, हाँ, हाँ। अपन सोशल मीडिया में शेयर करे रहे हूँ, लगभग 56 थिएटर हमन ला मिले हे। सबसे खास बात, पहली बार ये हो हे कि जैसे राज टॉकीज हो गए, जो अब आसपास के मैं बात करूँ, श्याम हो गए, त ये सब सिंगल स्क्रीन्स में ना बहुत बड़े बड़े फिल्म आने वाला है अभी। जो हमर मन के कंपटीशन है, मतलब बहुत वो सब कलाकार के फैन हो, नाम ही लो, काबर ओकर प्रमोशन हो जाएगी। जाइए तो पोस्टर देख लिया वो आप मन। तब बहुत अच्छा अच्छा फिल्म भी आए है साथ में हमर मन के रिलीज के टाइम पे, लेकिन सिंगल स्क्रीन, हमन एक बार ट्रेलर दिखाए हन गैंग्स ऑफ रायपुर के, त पूरा लगभग अधिकतर सिंगल स्क्रीन हमन ला मिले। ऐसे? हाँ। ऐसे हमन ला पता नहीं, एहू मा अंदरी तौर पर कंपटीशन होथे का? बिल्कुल होथे, बिल्कुल होथे। हमन ला नहीं पता रहिस इसमें कि इन दी एंड सब बिजनेस है। है ना, थिएटर वाला मन ला भी कमाना है, वो मन ला भी दिखाना है कि भाई बहुत जनता मन आथे ऐसे है। और जहां तक बात है छॉलीवुड ला सपोर्ट करे बर कि मतलब जैसे मैं कहूँ, इन दी एंड बिजनेस है। कंटेंट अगर अउ मन ला नजर आही कि हो सकथे, त रखथे, त रखे तो है। अच्छा, आप मन के मूवी कैरेक्टर कुछ बताओ ना ओखर बारे में, और थोड़ा ओखर थोड़ा झलक दिखाओ हमर दर्शक मन ला कि ये जो चित्र ला आप मन देखत हो, पूरा मूवी में जाके आप देखे ला मिली। बिल्कुल, हफीज मोर किरदार के नाम रहिस हे। और मतलब शुरुआत ऐसे हो रहिस हे कि जो टीजर आप मन रिलीज हो रहिस हे, जो टीजर जो देखू, तेकर मैं ऑडिशन बना के भेजे रहा हूँ मुंबई ले। अच्छा। तब मुंबई में रहे हूँ, मोर सीरियल वगैरह चलत रहिस हे। एक बार दे हूँ, ताले थोड़ा ऐसे बदल के भेजो, दूसरी बार दे हूँ। ओकर बाद के शिव कुमार, साजिद सर जो है प्रोड्यूसर हमारे, क्रिएटिव प्रोड्यूसर और प्रोड्यूसर भी, इन्वेस्टर भी है। तो ओमन सीधा फ्लाइट के टिकट बुक करिस हे मोर। अब बोले कि मिलो रायपुर में। तो आए हूँ, एकर मन के ऑफिस आए हूँ, वहाँ एक बार चाय पानी पिलिस हे, एक बार और करके दिखाओ ना। तो हम उनका वो, एक बार और करके दिखाओ ना। ताले फिर परफॉर्म करे हम, ऐसने ऑफिस रहिस हे, परफॉर्म करे हम, ताले ये रिकॉर्ड जो होथे तेला हमन प्रोजेक्टर में देखे हन। हाँ, मतलब ठीक है, ठीक है, बताते हैं आपको करके। ताले मुंबई में ओमन ऐसे, वहाँ फिर लुक टेस्ट हुए कि मोला काबर पूरा ट्रेन करे बर कि रियलिटी, जैसे कि मैं कहूँ कि एक लोकल बॉय कैसे होही। अउ हिंदी जो बोलत हे, जे आईपीएस ऑफिसर, रिपोर्टर जो बने, ते हिंदी बोलत हे। मैं छत्तीसगढ़ी बोलत हूँ, जो मोर दोस्त यार मन हे, साधु, माइकी, मन छत्तीसगढ़ी बोलत हे। तो जैसे होथे, है ना, आईपीएस ऑफिसर जे भी आही छत्तीसगढ़ में अधिकतर हिंदी ही बोली। अउ लोकल तो लोकल, हमन ठेठ छत्तीसगढ़िया। ता करे हूँ, ताले वो पूरा के देखी ट्रेनिंग करके, अउ लगिस हे कि कर सकथे। फिर 10-15 दिन के पूरा रिहर्सल कि एक चम्मच भी कैसे उठाना है, ऐसे रखना है तो कैसे रखना है, हर चीज के रिहर्सल। कि तभी शूटिंग भी 25 दिन में हो सकिस हे। अउ मोर अपन तैयारी भी ऐसे रहिस हे कि मैं तो मतलब अंदर कोई वो ज्यादा इमोशनल वाला रखना ही नहीं है, वो पूरा पत्थर हो गया हफीज। ऐसे? मैं अकेला जो मोर तैयारी रहिस हे, जो वर्कशॉप में होत रहिस हे, वो तो होत रहिस हे, लेकिन अकेला मैं ना बहुत शांत हो गए रहे हूँ। अउ भर भर के रोया हूँ एक दिन। ऐसे? भाई, जो भी है अभी निकाल दे, बाद में कुछ नहीं निकलने वाला। अभी शील से हफीज बने टाइम आ गए करके। बॉडी लैंग्वेज में चेंज, जिम विम छोड़ दे रहे हो सब, कि वो लोकल कैसे रही, नशे में तो ओकर आंख कैसे रही, बात कैसी करी, आवाज ही बदल जाथे। तो वो करत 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 रात में, मतलब सपना में भी वो आथे ना, तब वो अपन आप किरदार झलक। अभी तक तो मोला रिव्यू अच्छा मिले, तब देखो एक बार जाके अपन बताओ। थोकन हाफिज के कैरेक्टर ला थोकन एक्ट के बता सकत हो आप मन? थोड़कन ओखर जो चाल है, ओखर नशे, इसे के जो झूमत जा मतलब एकदम ऐसे वाला तो नहीं झूमे। हाँ, हाँ, हाँ। कैपेसिटी बहुत ज्यादा है ओकर। हाँ, हाँ। लेकिन जो भी एकदम डायरेक्ट है, एक लाइन जो बोलथे अपन उस्ताद ला, मोर कोई हीरोइन नहीं है फिल्म में, है ना? तो वो एक लाइन में वो बराबर बता देथे कि भाई का बार है कि अब एकदम सेम तो मतलब पता नहीं कैसे का होई, लेकिन एकदम हाँ, कि लाइव देखे ला मिली था। चलो। उस्ताद भाई ला कहिथे कि उस्ताद भाई, तोर बर नशा मोहब्बत होई, मोर बर मोर धर्म है। तो मतलब मोहब्बत से धर्म तक आ गए, ओकर बर नशा अतका वो है। और एक तो वो बीप वाले भी डायलॉग है कि आइंदा ये हरकत होई, मतलब अपन लोग बाग मन बहुत है, ऑफिस दोस्त के दोस्त है। माँ बाप की कोई कहानी नहीं दिखाए, बचपन से मैं अनाथ है, पर लेकिन जो दो तीन दोस्त, दो दोस्त ओकर साधु और माइकी, ओला वो लेके चलथे, ओकर बर परिवार है। जो बस्ती में रहिथे, ते ओकर बस्ती के होए, तब बस्ती के लइका मन खतम हो जाथे, तब यार, ते कैसे करेस भाई? आइंदा ये हरकत होई ना, त नशा कसम अकेला तुहर मन के सब फाड़ दा। तो ये सब भी है। बिल्कुल। छत्तीसगढ़ी मूवी जो है ना, जैसे कि बाहर जगह में लोगन मन ना एंटरटेनमेंट में देख लेथे। लेकिन छत्तीसगढ़िया लोगन मन जो है ना, ओमन के दैनिक जीवन जितना कमाथे ना, शायद उतना पीवीआर में ओमन के, मान लो 3 दिन कमाथे ना ओमन, तब पीवीआर में ओमन के एक दिन खर्चा होथे। तो एमन ना बहुत सोच समझ के चयन करके मूवी देखे जाथे। बिल्कुल, बिल्कुल। तो हमन जब ओमन ला कथन कि हमन आप मन के जीवन के कितना घंटा ड्यूरेशन आप मन के मूवी के? 2 घंटा 40 मिनट। 40 मिनट के, 2 घंटा 40 मिनट लेथन। ओकर बदला में आप मन ला मनोरंजन के साधन देथन, त का जस्टिफाई करत हे आप मन? जो मनोरंजन के साधन आप मन ओ मन ला देत हव, ओ मैं पूछना चाहत हूँ कि ओ लोगन मन, जेन मन ला हमन कहत हवन कि छत्तीसगढ़िया म नया मूवी रेवोल्यूशन आत हवे, लेकिन ओखर बदला म आप मन ला, आप मन के दैनिक जीवन के 3 दिन कमाई जो होथे, समझे बात नहीं ला? मतलब, पर टिकट तो 50-100 रुपया ही है। पीवीआर में? हाँ, पीवीआर। ओकर बात करत हूँ जी मैं। पीवीआर में तो, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। पीवीआर में भी मोर ख्याल में, हाँ, वीकेंड में जाहू त है, वीकडे में तो सब मन काम करथे। लेकिन जस्टिस तो मैं कहूँ है। हाँ, वही मैं पूछना चाहता हूँ, काबर कि मैं रिव्यू में पूछे हूँ लोगन मन ला कि छत्तीसगढ़िया में पूछते हैं भैया, अच्छा रहिस नहीं, पैसा वसूल है कि नहीं पैसा वसूल है, बिल्कुल है। मोर नाम है शील वर्मा। जी। मैं आज ये बात कहत हूँ, बहुत ज्यादा मोर जीवन जो चले अभी तक के, मैं बहुत ज्यादा दूसर के बारे में सोचे हूँ। कोई लिपापोती नहीं करत हूँ, कोई प्रमोशन के बर नहीं है। अगर मोला लगतिस, मैं एक बार प्रीमियर के बाद ज्यादा बात करता हूँ, प्रीमियर मतलब खुद पिक्चर देखे के बाद। मैं अभी इंटरव्यू भी नहीं करता, अगर थोड़ा भी लगतिस तो मैं कुछ भी करके ना, कहना भाई यार, ये भाई तबीयत खराब है, टाल देता हूँ मैं। सेखी मारे बर बार बार नहीं बोला हूँ कि भाई छॉलीवुड ला आगे बढ़ाना है, ये है, वो है। काबर अकेले तो मैं कुछ नहीं कर सकूँ, है ना। वो अच्छा बने के मोला कोनो भी शौक नहीं है, लेकिन जो मेहनत और जो प्रयास है सबके, पर्दा में कुछ लाए के, वो थोकन सफल होइस हे मोर ख्याल से। मतलब बाकी कतका होए, तब वो अभी भी मैं ज्यादा नहीं बोला कि भाई बहुत सफल हो गए, जरूर आओ, आप मन देख के बताओ। पैसा वसूल तो है, बिल्कुल है। जो प्रीमियर में आए रहिस हे, खासकर मोर घर वाले मन भी आए रहिस हे, त किस कि भाई 2 घंटा 40 मिनट कैसे बीत गए पता नहीं चलिस हे। त एला मैं अच्छा फीडबैक मिले हो, काबर मोर से तो मन घर वाले मन का ही वो बोली, बोर है तो बोर है कि देथे। त मतलब जाना तो चाहिए एक बार। जो एक आईना हमन दिखाए के कोशिश करे हन, ते आईना ले भी देखना चाहिए। संस्कृति अपन जगह है, रियलिटी अपन जगह है। एला अपन ला मर्ज नहीं करना है। चेंज के साथ आगे बढ़ना बहुत जरूरी है। और छत्तीसगढ़ ला भी ले जाना है यार। काबर मोर जो मैं काबर कभी भी मैं आता हूँ यहाँ तो काम तो छूटते छूटते। छॉलीवुड में पहली करे बर काबर मोला मोटिवेशन ऐसे कुछ तो होही ना कि मैं मुंबई चल दे हूँ, फिर यहाँ के करत हूँ पिक्चर, टाइम निकाल के फिर जाता हूँ, आना जाना, फ्लाइट के खर्चा भी बहुत महंगा हो गए। लेकिन करे के काबर रहिथे कि मैं जब गे रहों ना मुंबई, मोला एक झन बस वो दिल पे लगिस हे कि पहली नहीं रहों मैं अतका छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना, नहीं, नहीं, पहली सिर्फ अपन सपना के बारे में सोचे हूँ, अभी भी सोचता हूँ। लेकिन एक बार का रहिस हे भाई, मैं कुछ दिखाया हूँ कंटेंट कि वो पहली तो भैया किहिस हे कि ये छत्तीसगढ़ का है, वो एमपी वाला ना करके। फिर मैं एक गाना करे रहे हूँ उस समय, बस तेला दिखाया था कि ओ हो, ये बिहारी वाला है। मतलब भाई छत्तीसगढ़ अलग है, ये छत्तीसगढ़ी बोलते हैं। पता नहीं काबर मोला लगिस हे, वो घप से लगिस हे एकदम। यार, हम ही लोग कुछ नहीं कर रहे हैं, वो सब झन मतलब अपन अपन बर ना, वो मिलथे भी त बहुत बड़ी अपन लैंग्वेज में गोठिया बर शुरू कर देथे। ते मोला एक झन गिना दे, जब बाहर मिली पुणे या कहीं भी मेट्रो सिटी में छत्तीसगढ़ी में बात करी त बता मोला, नहीं करे। त मतलब कि कहीं ना कहीं ना बाद में प्रभाव पड़थे, ऐसे लगथे मोला कि अभी पता नहीं चला है, अभी तो अपन जिंदगी दाल भात चलत हे, बासी बीवी बच्चा पैदा करो, सब करो, निपट जाओ, लेकिन बाद में ना कहीं ना कहीं इफेक्ट पड़ही। बिल्कुल। अभी तो ये सब बात हो गई मूवी के। अब आप एक बार बात करें, आप मन कहाँ ले पढ़े हो, कहाँ के रहइया हो, मुंबई कैसे पहुंचे हो, ये सब को बताओ अपने बारे में। मैं सीएसआईटी दुर्ग से पास आउट हूँ। स्कूलिंग मोर बीएसपी, बीएसपी वाले जी, बिल्कुल। बीएसपी वाले कमेंट। बीएसपी वाले कमेंट। त इंजीनियरिंग करे के थर्ड सेमेस्टर में मोला लगिस हे कि मॉडलिंग के बारे में पहले रहिस हे कि यार, ये बहुत ग्लैमर है, मजा है करके। हमेशा से मोर ख्याल से कुछ ज्यादा मतलब ऑडियंस इंटरेक्शन वाला, एकदम फेम वाला नहीं कह सको, लेकिन जहाँ लोग बाग मन देखे, वो समय ये नॉलेज नहीं रहिस हे कि भाई फेम भी कुछ होथे, लेकिन लोग बाग मन देखे, हमेशा से वो चाव रहिस हे। फील्ड कहाँ जाना है वो पता नहीं रहिस हे। स्पोर्ट्स बहुत खेले हूँ, बहुत ज्यादा। एनसीसी भी करे हूँ, ओकर कैंपिंग भी अटेंड करे हूँ। लेकिन मॉडलिंग के बाद जब थोकन एक्टिंग के बारे में मोला पता चलिस हे, फिर लगिस कि यार ये कुछ डीप है। एमा घुस के देखथन। त जो घुसे हूँ, ओकर बाद फिर सेवन सेमेस्टर में एक बार चेक करे बर गे रहे हूँ कि मैं मुंबई के लायक हूँ कि नहीं हूँ। यहाँ भी बहुत कोशिश करे हूँ, लेकिन यहाँ वो समय कि भाई मूवी करना है तो कुछ पैसा लगा दो, तो ये कर दो, तो वो कर दो। मैं बोला, अभी कहाँ पैसा लगाऊं मैं यार? तो ये सब रहिस हे। त जाके फिर विज्ञापन से शुरू करे हूँ, टीवी ससुराल सिमर का, कभी कभी इत्तेफाक से, ये सब में ज्यादा लंबा लंबा नहीं, पर छोटा छोटा रोल है मोर। प्यार तूने क्या किया के सीजन प्यार तूने क्या किया, अपन काम करे? हाँ, मोला ऑडियंस मन वही नाम से, करण तन्नू वाला एपिसोड बहुत हिट हो रहिस हे। अच्छा, ए, वो आप मन हो? हाँ। सॉरी। तो वो बहुत हिट हो रहिस हे। वो मैं कोई हर कॉलेज में ना वही नाम से जानते हैं। हाँ। दो ओकर करे रहे दो सीजन में। मनीषा रानी के साथ एक गाना काफी हिट हो रहिस हे, नजर ना लगे, नजर ना लगे है तेरी जोड़ी नू, बहुत शादी में चलथे वो गाना भी। ओकर बाद बड़े हवेली की छोटी ठकुराइन मोर लास्ट होइस हे एज अ लीड प्रॉपर। अभी अभी बंद होए, 6, 6.5 महीना चलिस हे। तो बस एक दो है, मूवी भी है धरपकड़ करके, वो आने वाला है। अपन पहली छत्तीसगढ़ी फिल्म करे रहे हूँ, ले चलो अपन दुआरी, जो मोला मौका मिलिस हे। ओकर बाद बस, मतलब, जानत हो अपन। जैसे फोन उन करे दोस्त मन आए मन कि जो मन ऐसे बतात होही कि मोला मॉडलिंग करना है, एक्टिंग करना है, मुंबई जाऊँ, हमर शहर में कहते ना, "हाँ, ते जा, ते बन गए हीरो।" हाँ, हाँ। अभी दोस्त मन फोन करथे कि बन गया हीरो, ऐसे करके कुछ बात करथे। हाँ, मतलब जो रिस्पेक्ट मोला देथे, मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि हाँ यार, वो रिस्पेक्ट मोला मिलथे कि अच्छा यार, तू कर लिया, तू कर रहा है। हालांकि अभी जस्ट शुरुआत होए, मोला ऐसे लगथे, लेकिन अभी ले वो प्यार, वो रिस्पेक्ट मोला सिर्फ वही नहीं, इवन जो यहाँ के एस्पायरिंग एक्टर्स है, आर्टिस्ट, किसी भी फील्ड वाले, अच्छा खासा कमेंट आथे कि या डीएम आथे कि सर, मोला भी ये लाइन में जाना है, मोला बताओ, मोला ये करो। और सपोर्ट भी है, कॉलेज वाले मन भी जो रहिस हे, दोस्त यार मन देखथे। अब तो कई मन के लइका हो गए, लइका मन संग जाथे। और हाँ, मजा तो आथे। बिल्कुल। अच्छा, ये पूछना रहिस हे कि अंततः मूवी के बारे में आप मन हमर दर्शक मन ला का बताना चाहिए कि ए मूवी में आप मन ले देखे ला मिलही, त आप मन अपन परिवार संग में, अपन लोग बाग संग में जा सकत है, ऐसे बताओ आप मन ला। जैसे कि अभी फैमिली वाला, परिवार वाला तो मैंने क्लियर कर दिया हूँ मैं कि कैसे का जाए के, कैसे आप मन के रिलेशन है अपन माँ बाप करा। लेकिन पिक्चर जो मैं कहत हूँ कि नवा दौर के नवा सिनेमा बनाए के जो हमर मन के प्रयास है, जो आईना दिखाए के हमन कोशिश करे हन। मैं कहीं भी ये भी नहीं कहत हूँ कि भैया ऐसे है हमारा छत्तीसगढ़, ऐसे है हमारा रायपुर। नहीं, ये एक सब्जेक्ट है, है ना? कहीं अच्छा है तो कहीं बुरा भी होही। ये एक सब्जेक्ट है। और सिर्फ ज्ञानवर्धक वाले पिक्चर बना के बोरिंग वाला ऐसे नहीं है। एकर जो वो रही ना स्टोरी, आप मन जब घुसहू, जो 2 घंटा 40 मिनट पता नहीं चले, वो कहत हूँ, काबर की स्टोरी दमदार है। महूँ स्टोरी बर हाँ करे रहे हूँ। अब ऑडियंस मन, आप मन, महूँ एज अ ऑडियंस कोनो चीज ला देखता हूँ, हमन सब बहुत होशियार हो गए हैं। काबर बहुत शॉर्ट चीज देखे के हमर मन के वो आदत हो गई। रील में 10-15 सेकंड में अंगूठा हटाए के, हाँ। सब झन रील में अपन अपन स्टोरी खुद क्रिएट कर लेथे। त अच्छा कंटेंट के समझ सब झन ला होही। त मोर ख्याल से अब समझ हे त वो ट्रेलर देख के भी समझ में आ जाए कि यार, ये का कंटेंट होने वाला है। त आप मन से विनम्र अनुरोध ये है कि कुछ भी नहीं त एक बार ट्रेलर देख लो। ट्रेलर देख के आप मन ला समझ आ जाही। लगथे कि दोस्त यार संग मन या परिवार वाले मन संग जाना है त देखो, अकेले जाना है, जो आप मन के ऐसे दोस्त है कि जे मन ला समझ आथे कि ये कंटेंट का है, तेकर मन से जाना तो भी welcome है। हमन तो पूरा पब्लिक बर बनाए हैं, हर 18 से लेकर जो भी देखत आथे, हमर मन के बुजुर्ग मन, जैसे भी सब मन बर ये पिक्चर बने हैं। और ज्ञान के साथ साथ एंटरटेनमेंट भी है, आप मन सबके पैकेज बराबर है, कॉमेडी है त एक्शन भी है, और विजुअल्स जो है एकर, जो सिनेमाटोग्राफी है, वो देख के तो मजा आ जाही। मोर ख्याल से रायपुर ऐसे एंगल से कोनो नहीं दिखाए है, है ना। गाना वाना भी है, आइटम सॉन्ग भी एक रखे हैं, टूरा नहीं जाने वाला गाना है। त फुल पैकेज विथ एक आप मन कहि सकत हो सच्चाई, ये हमन दिखाए के कोशिश करे हन। त सादर आमंत्रित हो नजदीकी सिनेमा घर में। तो संगियो, आप मन ला वीडियो कैसे लगिस बताइए कमेंट बॉक्स में। सब्सक्राइब नहीं करे हो या सब्सक्राइब कर लियो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।